ले थो। अरे खा ना, खाए में तीत लागता, खा। चलो जाओ अब खाना उना खाई जाओ, गोड़ हाथ धोल जाओ। भाई से रानी खाइए ले ली। अब चली के खाओ पी के आ तब इनिका के धोल ओल जाए। सुनतारू हो काजल? अरे खाना उना मिली का हो? खाए के दो, भूख लागल बा। अभी भई ले इनी बना खाना नहीं खे, खत्म हो गइल, खा गइल। अरे बाप रे बाप, बड़ी पेट दुखाता है। पेट दुखाता? हाँ रुक दवाई ले दे तनी हम तहरा के। रुक जा। कब से दुखाता हो? गैस बनैले बाटे। रुक जा तनी हम दवाई ले दे तनी तहरा के। रुक जा, छोड़ा हमरा के खाना मत बनइहो। जब तार तबीयत खराब बा खाना मत बनइहो, हम तारा के दवाई ले आवो तनी। बुढ़ाऊ एकदम से हमार एकदम कोर में फूट गइल। पता ना कौन जन्म में पाप कइले रही कि ये जन्म में हमारी भुगते के पड़ा ताटे। मन तो करे लो कि जोर दे दी, कैसन मरद से बियाह हो गइल बुढ़ टूड़। हमरा कुछ बुझात नहीं कि हम का करी, खाली खाए और पिए के हाल जाने ला। का हो माजी, का हाल बा? का जी बबुआ जी? कोई लोको तो पत नहीं खो। अरे का कहें जी, अब अपने दुखे बार बानी काम जाए के करा से ना बतावे जा तिरपाल नहीं के डाल देवे के देख हमार रुक जाई। अरे दादा हमार बस चलेला जी। सुना ना, बोली चले के? अरे रउआ तो कहाँ ले आई नहीं कि जितना तो और से जाए के कितना दिन से करी मन भौजी करता। देख बात ऐसन बानू कि अवतार बुढ़वा मरद बानू। अरे बुढ़वा के नाम मत ली ये दादा, बुढ़वा काल में तार बाप माई क्वेश्चन बिया बूढ़ मर्दाना से कर हमरा लगा नौजवान नौ छोटे से बिया कर देखो तुमने कितना जोड़ी बढ़िया लगेला। बाबूजी अब जा रही जोड़ी बढ़िया लगते बा तो जोड़ी जमा ले। तारे के बहुत हम पसंद करेनी। ए बाबूजी रउआ के हम से पसंद करेनी। हमरे से बियाह कर तू। कैसन बात करत देनी? आ सुनो ना, जगदीशपुर काल चले के मेला लागे वाला बा, ठीक बा? दशहरा के घूमे के जाऊं घर। देखी मेला दिखाए कहत नीनू। हां भौजी, हमरो मन करत है मेला देखे के। तो देर का चली जा अभी। अफसोस ये बात के बाटे कि रउआ हमरा से प्यार करी ना और हमहू रउआ से प्यार करी ना। हां तो मालूम बा, लेकिन वो प्यार के बीच में सीधे एगो दीवार लौकता। वो दीवार रही तो हमनी के ना तो एक दूसरे के देख सकत है ना ज्यादा एक दूसरे के समझ सकत। धड़क बोला तार हमनी के प्यार के बीच में कौन दरार पैदा करता? अरे वो बुढ़वा के ऐसा करी नु कि ओकरा के हमरा जिंदगी से खत्म कर दे। बाकी है घर अभी ना पड़ती बैठे सब खेत बेच बाच के ऐसे ले रहे के। भौजी हतनी से काम हो वो हमरा से कहत रू जा भौजी एक चुटकी में सब काम करनी। अच्छा जब हमनी के प्यार के बीच में बुढ़वा दरार पैदा करी, ऐसे अच्छा बाई है क्या ना रही बांस ना बाजी मौसली, बुढ़वा का हम टपका देते हैं। हमरा से प्यार करे नहीं। अरे बहुत दिलो जान से भौजी। आज जब बुढ़वा टपक दी तो हमनी के दुनिया में ऐस करे के पैसा के का कमी बा? बस ओकरा बुढ़ापा के चलते उ जमाना में जिएला नु, एक ही चलते घर ना बनावेला। हम बानी मॉडल जमाना के, हर शौक कोनो शौक पूरा ना होखेला। लेकिन हम चाहते नहीं नु कि वो सारा शौक रउआ संगे पूरा करी और हमनी के बेडशीट के जगह पैसा बिछा के सुते के। पैसा पैस करे दुनो परानी। तो भौजी तू नी धड़क रहा, हम अभी जाते। अच्छा वो गोइल कहां बा बुढ़वा? अरे जान तनी खाना खा लेनी ढेर तो पेट दुखा लागला तो बुढ़वा दवाई लेवे गोइल बाटे। अच्छा तो घरे वो जिंदा ना आई समझ जा, ओकर लाश सही। ठीक बा जाए मार दे। हां चल तू नी धड़क रहा। बहुत अच्छा काम करनी है। बुढ़वा के पीछे पीछे कब से घूमत रहे। बुढ़वा मर जाए और हम और एकरा के अपना माया जाल में फंसा के और खूब ऐसो आराम के जिंदगी जियो और खूब मस्त रहम स्वस्थ रहम। करे ते कहते रहे नु कि भौजी के बियाह हो जाता एथी भैया के बियाह में खर्चा करब। अरे मर्द पैसा उड़ा गई रहे नु, पैसा उड़ा गई रहे
भौजियो आ गेली लइको हो गेली लेकिन आज तक ससुर तू खर्चा करते रही गइला। अरे पार्टनर अरे खाए ला क्या चिंता करे अपने सोना के चैन पहन के घूमत रहो न। मालूम भैया के शादी में खरीदाई रहे दोनों पहन के भैया के शादी में ससुर अमीर घर के बेटा हो के एक दिन खर्चो ना कइला हमनी के गरीब के ऊपर रहमो ना कइला। अरे भाई कौन टेंशन मत रंगबाज बनता। अरे भाई टेंशन मत ले यार नाश्ता करा देम तोरा के ठीक बा। रुक जा भाई। अरे यार तोनी खेजा बैठल बसन कहाँ तोनी को हम खोजनी का भइले देखे को परेशानी बा एकरा का हो गेले का चीज के भाई तेके दे बात लखा परेशान कर ले। आज दोस्ती के कसम बा आज तोनी के साथ देवे के पड़ी हमार यार कहत है कि आज दोस्ती के कसम बस साथ देवे के पड़ी। तोर कब नहीं के आदमी साथ देले रे जब कहले बड़े तब। मनीषवा के चिन्हत रे कौन मनीषवा वे भैंसा है जोन बा मुझियापुर के चलेला का बात बरे तोरा मालूम बा कि ओकर बीबी से हम प्यार करेनी ई तो सही बा हां साला माने खाला लेकिन हमनी के पूछबो ना करेला। तो बात बा भाई भाई ई सब बतावल ना जाला ठीक बात है सीरियस मूड में अब बोल। तोरा मालूम बा कि हम प्यार करेनी और हमन के प्यार के बीच में दरार पैदा करता है का भइल इससे अच्छा बा ओरे का टपकावे के बा और अब भी और इसी वक्त। हां भाई सही बात। अरे यार ये सब कर दिए लेकिन ओकर यार जान से कैसे मारे के ओकर एगो मेहरारूए भी है यार। अरे तो मेहरारू बता का हो गई वो पसंद ना करेला वो हमारे के पसंद करेले तो हमनियों के कुछ फायदा लौके के चाहिए नु रे करे हमने को तो मिले पड़ल भाई। चल पार्टी शाम के रही लेकिन अभी उ जगदीशपुर मेडिकल गइल बा आ रास्ता में एगो जंगल आवेला उहे जंगल में टपकावे के बा। चल बेटा चल ये बात ला सोचे पर भाई वो हम नहीं ले। अरे यही सनु कहानी आखिर दोस्त हमार कहिए काम है सब। अरे ना रही बास ना बाजी बसली तोरा खातिर जान हाजिर बा करे छोटे चल चल चल। हे भगवान भले हमारा के बीमार डाल दो बाकी हमार मेहरारू के ठीक कर दो ले जा तनी दवाई। ए भैया क्या करता लो भैया हमारे घर दवाई दे देबे तो लो मेहरारू के भैया बहुत प्यार के खराब बा दरार भैया हमार मेहरारू के भैया अरे सोचले क्या बाले यार भैया मत मेहरारू के दवाई अब तोर जिंदगी में मार के दवाई खोपड़ा में मत। ए पार्टनर साला मेहरारू के दवाई लेके देखा तो जिंदगी भर के दवाई मिल गई रे। अरे फेंकना होने यार साला प्यार के बीच दरार पैदा करत रहा है। अब देख अब जतना कर प्रॉपर्टी बा सब हमार हो गई। और तेहू सुन ले वो प्रॉपर्टी में से हमनियों के चाहिए 5% हमनी के चाहिए। अरे भाई कैसे जब अतना हेल्प कइलो सन के 5 का तनी के 10% लिया सन। चल चल दे है तनी हमारा के भाग चल भाग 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 चल चल भाग। भैया के बाबू जी देखी ना कोई नहीं हमार दवाई ले भौजी बड़की भौजी होई के पैसा आई हो दादा तना बढ़िया आदमी रहो अब हम का करें मोड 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 एक्शन। और तो गलत दवाई ले दे दिया तो ना बाबा काले कोई बैठे काले कोई से मोती कोई काले कोई गोली मार दला चल जाए ये बोल रखा हो का पर हां कहां क्यों तो खबर है दीदी पेट में दुखा रे दरा जाऊ दवाई ले कोई ले ना दे चुप रहो आयो बड़ा बढ़िया आदमी रोने भाई बढ़िया आदमी रहो भाई कैसे भाई आजकल गांव में लोग दुश्मन में केहू के केहू इतना बड़े इंसान रहो काले हमारे भेटाई रहो आज भाई देखने बजा जात भाई ले गुरु लानो जा जा चुप रहो अब क्या करबो होने के टाइम सो बता यो निकरो तो बेकारी सुना ना घर में ले जा बाबा आप तैयारी करी जाके काज करम हम के भैया तनी घास काटे चले के बा हां जा दो चुप रहो ले जा चुप रह
ले जाओ बाय बाय चली तनी गोइठा में क्या बात उपाय करी जा बाबा तनी बताई का होला ये ने हमरा के बताई हां देखो भाभी सब कुछ तो हो गई और आगे जोन काम बा एगो काम कर दा हम ठीक है। अरे इतना उदास काहे बाड़ू हम बानी ना अरे मुस्कुरा देखो एगो कार्ड बनता जोन के हम सोच दिन के बना दी ओकर नाम इशरम कार्ड ठीक बा ना और भाभी तू कागज में इसमें साइन कर दा ठीक बा वो तो ठीक बाटे लेकिन रउआ हमरे से शादी करम ना अरे शादी अरे भाभी हम शादी करम ना तरह से शादी करे कहती उस सार भैंस राम के मोहिनी है तो शादी ना करम तरह से तू निधड़क रसायन कर रहे थे बस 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 हो गई भाभी बस अरे भाभी हो गई साइन का बात बाटे रउआ खातिर तो सब चीज हाजिर बाटे अरे बस हमारा कहती है तने काफी बा भाभी और एक काम करा साइन तो हो गई और हमारा मकसद भी पूरा हो गई अच्छा तब हो जान तू तो विधवा में ठीक लगा तारू अच्छा तो विधवा भइल केकरा खातिर बनी रउए खातिर ना चल रही हमारा खातिर अरे अपन दशा देखा तारे और हमारा शादी करबे ते कहाँ 25 साल के हम 18 साल के और हाँ बात करो तनी जो भी चल रहा है ना हम तोर धन के पीछे पागल रही तोरा पीछे पागल ना रही ठीक बा और हाँ पागल बनी का रउआ तो हमरे से प्यार कर रही ना प्यार वो हम तोरा से जब ते अपन पति के ना भले त हमारा के बेरे हैं रउआ का कहत नहीं अरे रउआ के होके खातिर हम अपन पति के मार देनी फिर और कहे ना हो सकत नहीं देखी अपने संगे धोखा मत करी धोखा हम रउआ से प्यार कइले बनी प्यार ते कइले बड़ले कि हम प्यार नहीं कइले और हम तो घुट घुट के मरते रही प्यार के इजहार तो तू कइला हमरा से देखो हमरे के ऐसा हालत में मत छोड़ हम कहाँ के होगा ना घर के ना घाट ते के विधे में ठीक लगाता रे और हाँ जितना जल्दी होके ई घर खाली कर काहे कि आज ते घर हमार हो गई और जितना तो दौलत हमरे के घर के ना घाट के गइला अरे फिर माथा मत गरम चल ते अभी निकल अभी निकल देखो हमरे से साइन करवा के हमरे से धोखा करके अच्छा ना कइला अरे जते पति के नाम ले त हमारे के बेरे तारा के पावे खातिर पावे उनकरा के अपन शकल देख ले चल निकल अभी निकल चल हे भगवान हमें का कर देने आखिर इतना बड़ गलती करे से तो रोकला काहे ना हम कहाँ जाए क्या करे लोग इतना डबल चेहरा के लोग बा हमरा के तो आज पता चला कि सामने कुछ और पीठ पीछे कुछ और हम जानते कि वो हमरा सिर्फ धन से प्यार करेला तो हम घुट घुट के मर जाती लेकिन ओकरा से प्यार ना कर दे प्यार के साजा काहे इतना जोड़ के मिलेला भगवान बस को प्यार पावे खातिर आज अपना पति के खो देने हे भगवान अब हम कहाँ जाए आज हमके रियल आंसू झटे मेरा तो हमके कुछ ना लागत रहे सिर्फ और सिर्फ ओकरा प्यार में अंदर रहे